थदड़ा खजंदा मुझ जाना मुझ जाना मुझ जाना जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे पंज जवानीअ जी ठही भारत भारत हा भारत पंज जवानीअ जी ठही भारत पंज जवानीअ जी ठही भारत ज़मानो ज़मानो तोखे घूरे ॾिसंदो आहे ओ साह थदड़ा खजंदा आहिनि मुझ जाना मुझ जाना मुझ जाना जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे सनड़ियूं सोहणियूं तुझूं बाहूं तुझूं शौक़ शराब निगाहूं खुशबू खुशबू गुलियूं हवाऊं कुदरत अर्पियूं तोखे दुआऊं अख अंगूरी जदहीं घूरी हाय चन दिल जो कॾहिं लुटिजी रींदो आहे चन दिल जो कॾहिं लुटिजी रींदो आहे साह थदड़ा खजंदा आहिनि मुझ जाना मुझ जाना मुझ जाना मुझ जाना जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे मुर्की ॼण का पाख फुटे थी खिली त चमकन ॼण था तारा पेशानीअ ते तिलक सजाए पागल क्या थई दुनिया वारा पहिरीं नज़र सां दिल थी धड़के हाय आमूं साम्हूं जॾहिं गुज़र थींदो आहे आमूं साम्हूं जॾहिं गुज़र थींदो आहे ओ साह थदड़ा खजंदा आहिनि मुझ जाना मुझ जाना मुझ जाना मुझ जाना जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे जदहीं भी तुझो दर्शन थींदो आहे मौसम में तुझी मस्ती आहे हीरन में आहे तुझी खेजल
दिल न मापे हाय अखड़ी में पानी भरजी दुआ अखड़ी में पानी भरजी दुआ साह खतरा खजंदा मुझ जाना जॾहिं भी तुझो दर्शन थींदो जॾहिं भी तुझो दर्शन थींदो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अचो बाबर अचो अचो अचो। बाबर चयो त तपाई वेठो आहे ऐं हर हंधि तुंहिंजी हाक आहे। बाबर थोरो मणी हथ हल्को रख माण्हू ॾाढा सरफरिया अथई। दुदा खान वो सिर धड़ खां धार कंदुसि जेको बाबर जे साम्हूं ईंदो। बाबर विज जा पाणी अथई ऐं रुक जो ठहियल आहे तॾहिं त लागर्ज़ आहीं अहिड़नि अर्गन ऐं जुधनि जवाननि सां दुदा खान जी लॻंदी आहे छो त दुदा खान जीअंदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो ई पंहिंजे ढंग सां आहे। दुदा खान एतिरी बि तारीफ़ न कर बाबर बि यारनि जो यार आहे तव्हांजो न्यापो मिलियो उनजे करे हली आयुसि। सजण आयो तुंहिंजी दांह खणी चइबो त बाबर खे सम्झाए न त बाबर तरम ई कोन ॻोल्हियो लभंदी मूं त हुनखे दिलासो ॾेई मोटाए छॾी। हुनजी एतिरी मजाल जो तो वटि दाई थी आयो आहे। बाबर हिकु दफ़ो इजाज़त ॾे त हुनजे लाश खे कुतनि जे हवाले कयां। तकड़ न कयो मूं हुनजे मौत जो बंदोबस्तु करे छॾियो आहे। मां जल्द सूअं सां शादी कंदुसि ऐं हुन सदमे में सलार मरी वेंदो ऐं सलार जो लाश ॾिसी सजण सदमे में पाण ई मरी वेंदो ऐं अञा बि न मुओ त पोइ तव्हांखे इजाज़त ॾींदुसि। वाह बाबर वाह अॼुकल्ह वॾी सियासत करे रहियो आहीं इनखे चइबो थी रांदि। हाणे मुंहिंजी ॻाल्हि ॿुध अॼु जो अॼु वञ ऐं बचियो खां सूंहं जो संग वठ। दुदा खान ईअं ई थींदो मां अॼु वञी रिश्ते जी घुर थो कयां। दुदा खान चङो यारो यारी मोकिलाइण न आहे। माशाअल्लाह। मोतार से किए हुआ समझो बाबर का मुठारी दो ताकन सा मिलाए कंदार छोरे में वड़ा वञ जा पाणी अथई हाणे वेठो ॾिस तमाशो। वालेकुम अस्सलाम। खुशां खेरा बाबर मूं अॻे हफ़्ते मिटी करे छॾी सालार वारनि सां मिलाए ताड़ी। चचा बचल हू ठठी का तोखे छा ॾींदा 4 लख 5 लख मां तोखे 20 लख थो ॾियां। चाचा बचल हा करे पछाड़ी सुकून सां गुज़रंदई ऐं बाबर तोखे ॾुख ऐं सुख में कॾहिं बि न छॾींदो रुगी हा करे। मूंखे रिश्तो इहो क़बूल आहे मिलाए ताड़ी। 3 ॾींहंनि में मां तुंहिंजे घर ॼञ वठी ईंदुसि ऐं हा सूंहं खे झले छॾ त घिटियुनि जा चकर न लॻाए ही वटि कुझु पैसा। कॾहिं न थींदो मिलाए ताड़ी। अब अजीरा एरो जुल्म न करे
नारी इको न करो बार बार नहीं कबो। अरे तू बस कर छिगल चौंपल बूथा वरी तू मूंखे सम्झाई थी मोतबर थी वियो आहे वाछूं टेड़े तो बीठो ॻाल्हाई मौत ॾेई छॾींदो छाहे। अब्बा इहो ज़ुल्म मूंसां न कर छो तो मूंखे हुन लोफर सां फासाई। अब्बा मां मरी वेंदी साईं मूं ते थोरो रहम कर। अम्मा सफ़ा काचरी आहे बाबर वारा 20 लख ॾींदा 20 चरी 5 लखनि जो सोन ॾींदो साईं 3 लखनि जा लटा कपिड़ा ऐं छिकंदी ऐं 2 लख हिन टिफिणी में हांडे लाइ बि रखंदोमांसि हाणे त मिलाए ताड़ो न मां। अब्बा रत जे रिश्तनि खे दौलत जी तराजी में न तोड़ तव्हांजे इन्हनि ग़लतनि फ़ैसिलनि जे करे त न्याणियूं सुख सां साह बि नथियूं खणी सघनि। तव्हांजे ज़ुल्मनि जे करे न्याणियूं घर छॾे हली वेंदियूं आहिनि। लॻे थो त मुंहिंजे प्यार जो नाजाइज़ फ़ाइदो थी वठी हाणे ॾिसां त कीअं थी निकिरी घर मां ॿई जंगू भञी छॾी थो पए। तोखे कुछ भी न थींदो सो जेसी ते सालार जहिड़ो आहे तोखे कुछ भी न थींदो। सालार खुदा खे मञ मूंखे था कढी हल मुंहिंजो हिते दम थो घुटिजे मूंखे वठी हली तव्हां। सो पहिरियों इहो ॿुधा त ॿाहिरां दरवाज़ो कीअं बंदि कयो। उग छॾी इहे घोड़ा हिन दुनिया में केरु कंहिंजो न आहे। इनखे हेठो बची वेंदो मां दादा मुंहिंजो बाबू दादा मूं हिनखे बची वेंदो। अदा इमरान तूं पंहिंजो ख़्यालु रखजांइ। Ya Allah, muti beda di pada dan itu pada sekarang dah malika mudah Allah saya.
अरे रे ये सूअं कान्हे भॼी वई छा सालार सां दो तेरे डाल मटे पिनने मां तू आजाद थी बोल ये सालार सूअं खे वठी वियो बाबर जे पादरनि लाइ मूंखे छॾियो अड़ेरा बूटा मां वञी तो पेती में लिकाएं ॿाहिरों को पुछई न चोजांसि त पुफी गुज़ारी विया बाबो ॾेई वियो आहे पर सूअर कंहिंखे ॿुधाए थी न त पातरण तो साईं ऐं ॿुध जे पेती खड़के न त माण्हुनि खे चइजां पेती में कुआ आहिनि मिलाए ताड़ो मौजा मौला मुझे दुआ बेटी पैरट रही उनके बेटी पनाह में अगराए इन डाल में को बताए रहे मुझा मौला बाबर राज सालार सूअं खे खणी थो वञे मोटरसाइकिल ते हले तूं मथां फिरियो अच असां ॿई हेॾा अचूंसि था ठीकु आहे बाबर खान घणनि ॾींहंनि खां पोइ यादि कयो अथई ॾियावाल मुंहिंजे लाइ को हुकुम बाबर खान मूं तुंहिंजी ॻाल्हि न सम्झी थोरो खोले ॿुधाए बाबर खान तूं न घबराए तूं बाक़ी मां हिन खे अहिड़ी त सज़ा ॾींदुसि अहिड़ो त हुनजो बुरो अंजाम कंदुसि जो हुनखे ॾिसी माण्हुनि जा वार कांढारजी वेंदा तो ॾाढो सुठो कयो जो सूअं खे हिते आंदी अफ़सोस आहे बचर जी सोच ते जो बार बार तो न्याणी जो सौदो करे सूअं तूं बेफ़िक्र थी रह हिते तोखे कुझु बि न थींदो अदा साईं जेको बि असांजे नंगनि में हथ विझंदो न असां उहे अखियूं कढी वठंदासीं सालार मूंखे बाबा जो ख़ौफ़ न आहे ख़ौफ़ आहे त बाबर जो आहे किथे त पहुची न वञे जो सुठो इन में आहे इज़त सां हितां हलियो वञ न त धमकी साहिबु बाबर खे बाबर जंहिं दर दाख़िल थींदो आहे उते मौत जो पैगाम थी वेंदो आहे हाणे मरण लाइ तयारु थी वञो
सूंह तूं जेसि ताईं मूंखे दिलि सां पसंदि न कंदी तेसि ताईं हिन खंडर में रहंदी या अल्लाह, ही मूंखे कहिड़े आज़ाद में विझी छॾियई। हाणे मुंहिंजो हिते छा थींदो? मत कम वठ। सजण तुंहिंजो न पर असांजो भी भाउ। सालार तू बहादुर ऐं दिलेर आहीं। तूं जो हिम्मत हारे वेहंदे ऐं भाउ जो पलांद ऐं सूंह खे आज़ादु केरु कराईंदो? अदा मूंखे कसम आहे तुंहिंजे बेगुनाह खून जो। मां बाबर खां बदिलो तुंहिंजो ज़रूरु वठंदुसि ऐं सूंह खे बि आज़ादु कराईंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। सालार असां मरण घणी तोसां गॾूं। बाबर तोखे जेतिरो भॼणो आहे भॼ, जेतिरो लिखणो अथई लिख। मां तोखे पाताल मां बि कढी पंहिंजे भाउ जो बदिलो ज़रूरु वठंदुसि। बाबर चइबो त बाज़ार झटो हणी आहे ऐं सालार खां शिकार खसे आहे। पर इहो त ॿुधा त उन पखीअ खे कहिड़े पिंजरे में क़ैद कयो अथई? बुधा खान सूंह खे अहिड़ी त जॻह ते क़ैद करे आयो आहियां जो मुंहिंजे फ़रिश्तनि खे बि ख़बर न आहे। बाबर कॾहिं तो हिन पखीअ जा मज़ा वठी। मुंहिंजो मतिलबु त ताकनि सां मिलायूं। कमदार पंहिंजी ज़ुबान खे लगाम ॾे। सूंह मुंहिंजी हवस न पर मुंहिंजो प्यार आहे। जेको बि मुंहिंजे प्यार जे ख़िलाफ़ बुथा लफ़्ज़ ॻाल्हाईंदो उहो ख़तमु। कमदार वॾो को बेवकूफ़ आहीं। आशिक़ जे अॾां माशूक़ जी तौहीन थो करीं। ॼट जाहिल। बाबर तूं थधो थी। बाबर बुरो आहे, ख़राबु आहे, पर मुंहिंजो ख़ुदा गवाह आहे त मुंहिंजो हुन सां केतिरो प्यार आहे। बाबर माफ़ कजांइ। ज़ुबान चम जी के न कम जी ऐं लफ़्ज़ तिरकी हो। सच चवंदा आहिनि इंसान बंदूक खां थो बची सघे थो पर कंहिं आशिक़ खां न। चङो थियो जो भोतार वेठो न त बाबा इहो बाबर मुंहिंजा असुली ताकनि सां मिलाए छॾे हा। वणी तुंहिंजी इहा बि ॻाल्हि वणी।
जोधा खान जी जागीर में सो भी बदमाशी तोड़े की सोचो भी हो एड़ा वठस थोड़ी ठोस मथे ने अले इनके खणी वनी बंद ते फिटी करे जो बाबर इनके अड़े हंध दोच लाया चा जी कुत्ता बिला खाई असा के दुआ कन इते रखे न हाणे मिली आशिक जा ताकन सा हाँ वाह बाबर वाह इन आशिक जो त नालो निशानी मिटाए छो